राम राम बे सारे भाण भाइयां नै। बेबे, एक जिंदगी की कहाणी सुणाऊं सूं। अक अपणी जिंदगी जैसे पहले म्हारे सुसरा नै सुणाई थी, वा तो न्यू थी। अक आदमी की 100 साल की उम्र हो सै। होया ए करती पहलड़ियां की बेबे। होया करती। हाँ। तो वा उम्र चार भागां में बंटै सै। हाँ। तो बेबे, पहलड़ा भाग सै 25 साल का, ईब मान ले 80 साल की हो सै तो 20 साल का ला लो। तो पहलड़े 20 साल हों सैं जीजी, जवानी, मस्तानी, बच्चे, खेल कूद, खाणा पीणा, ओढ़णा पहरणा, मतलब पहलड़े 20 साल जो जन्म के हों सैं, वो खूब ऐश भरे हों सैं। बढ़िया खाणा, बढ़िया पहरणा, बढ़िया बरतणा, मन आई चीज करणा, माँ बाप भी खूब लाड प्यार करूँ सैं। वा जीजी, 20 साल बढ़िया बीत गए। दूसरे योनि 20 तै 40 की हो सै। वा जीजी, 20 तै 40 साल की उम्र हो सै, उसमें ब्याह हो ज्या सै, बाळक हो ज्या सै, जिम्मेवारी हो ज्या सै। आवागमन रहती है सासरा की। आवागमन सारा। उसमें उस जोनी नै दे सै जीजी गधा का रूप। किते तो बाळकां नै ठाई हांडां सां, किते पीहर तै गठड़ी ल्यावां सां बांध के। पीहर जावां जब उड़ै जीजी किते बासण धरां, किते घास ल्यावां, किते भरोटे ल्यावां, किते गोबर गेरां। सासरे में भी काम भतेरा हो सै। अर सासरे में आवां तो जीजी, सासरे में भी काम भतेरा हो सै, तो वो गधे आळा रूप हो सै। मर्दां नै न्यू सै जीजी, एकली लुगाई लुगाइयां की जुन्नी कोन्या यार। मर्द की जिम्मेवारी बढ़ जाए जी, नौकरी, कदे बहू का श्रृंगार का सामान आ, कदे बाळकां की फीस भरै सै, कदे बाळकां के लत्ते आवैं सैं, कदे भाई बाळकां का ब्याह करै सै। वो गधा की ज्यूं ढोई जा सै माल। तो वो गधे की ढाळ काम भी करै सै अर बोझा भी ढोवै सै जीजी। तीसरी जुन्नी सै जीजी 40 तै 60 साल की। वा जुन्नी हो जा है जीजी कुत्ते आळी। क्यों जब छोरे ब्याहे जा सैं, बहू आ जा सै, पोता पोती हो जा। हाँ। तो वो जीजी भौंकै सै। हाँ, भौंकै। रे यो कर ल्यो रे, वो कर ल्यो रे, यो ना करया रे, यो पढ़्या कोन्या, इका लत्ते कोन्या, यो उलाहणा ले आया। हाँ, भौंकी जा सारा दिन। उनकी गैल भौंकै, फिर उनके माँ बाप भी आण के धमका दें, तो जीजी ज्यूकर कुत्ते नै आपां धमका दें, वो चुप हो जा, न्यू अपणी गैल बणा। हाँ, न्यू कह दिया करो, चुप रह माँ, तन्नै ना बेरा। तुम्हारे बाळकां नै मन्नै टोक्या करो। हाँ, करण दे इन्हें, के मैं करना। कह सै ना, ये तो थारी सबकी गैल बण रही सै। फेर जीजी चौथी योनि आवै सै। चौथी योनि इसी हो जा जीजी, पोता पोती भी गाभरू हो जा। अर जीजी पीढ़ी दर पीढ़ी बदलाव आंदा जा, छोरे बहुआं नै भी वो पोता पोती लाग जा कहण, क्यों वे भी गाभरू हो गए। अर जीजी आपां तो कती तीसरी डिग्री पर पहुंच गए। खाट में पड़े पड़े our new देखी जावां सां, कुण सा आया सै, कुण सा गया सै, के ले आया सै, के खावैं सै, तन्नै देंगे अक ना देंगे। जीजी, बुढ़ा पर बाळक को तो एक सो ही मन हो सै खाण को, तो तमनै बेरो ही सै। जीजी, बाट तो देखी ही जुन्नी हो सै उल्लू की। हाँ, उल्लू की न्यू देखी जा। न्यू देखी जाइयो। बैठी बैठी। बैठी बैठी और किमे काम कोन्या रहवै। हाँ। अर जीजी बाळक, पोता अर पोती, बहू, छोरे, जमाई कोई ना बोलै, खाट में पड़े रहेंगे। तो ये चार जुन्नी हो सै जीजी आदमी की। पहले 100 साल की उम्र में 25-25 की हो जाए थी, 80 साल के सैं 20-20 की हो जाए सैं। आगे 60-60 साल की हो जाए तो 15-15 की चार भागां में बांट दे। यह जिंदगी इंसान की सै जीजी। अर या सच्चाई सै। यह जीजी सबकी गैल।